ली देखी कलाकार के का स्थिति बा। लोक कला जहाँ से सक रहल बा, लोक कला जहाँ से सक रहल बा, चाय बेचत कलाकार बा। काहे ही अपन बिहार बा, काहे ही अपन बिहार बा। माटी के जे कलाकार बाऊ माटी में ही मिल जाता। गांव से जेकरा भेंट नहीं खे लोकगीत गावता। जे बिहार के रहे धरोहर, अब जिससे पुराना कलाकार लोग बा, शैलेंद्र सिंह बारान, शिवचरण भाई बारान, वादक में विजय कुमार चौबे जी बारान, ये लोग बिहार के धरोहर बा। लेकिन स्थिति देखिए, जे बिहार के रहे धरोहर रोड के धूलू फांकता। सुर ताल के ज्ञान नहीं खे पुरस्कार पावता। कलाकार जे वीडियो बनाई, कलाकार जे वीडियो बनाई, मिला तो करो 1000 बार। काहे ही अपन बिहार बा, काहे ही अपन बिहार बा। क्या बात है, सरकार की अभी आंख नहीं खुल रही है। विभाग की स्थिति सुन ली। जब विभाग में जाई कोई दाएं बाएं टहलावेला, कलाकारी वहाँ काम न आई जहाँ दलाली भावेला। अपन कमी छिपावे खातिर जिला में सगरो पेठावेला। कोई रोस्टर डेटा नहीं खे फिर भी अनुदान लुटावेला। कलाकार के गावल पैसा, कलाकार के गावल पैसा आज ले कतना उधार बा। काहे ही अपन बिहार बा, कहवा सूतल सरकार बा। काहे ही अपन बिहार बा, कहवा सूतल सरकार बा।